जी अदा छा मसलो है छा जे लाइ तव्हां एहतिजाज कयो आहे? अव्हांजो नालो छा आहे? नालो अब्दुल हफीज़ आदा पाण शहर आज़ाद जो कहिड़े ॻोठ वेठा हो? ॻोठ अलाबस शहर। छा मसलो आहे? रात जो चोर गिरिया, हिकिड़ो चोर पकड़े विधोसीं, पुलिस हवाले कयोसीं। जेके बकाया चोर आहिनि जंहिंजे मथां टे एफ आई आर आहिनि, इन चोर ते बि 3 एफ आई आर अॻ में आहिनि। हिकिड़ी एफ आई आर मां कराई आहे। उहो कहिड़ो चोर हो जेके तव्हां पकड़ियो हो? उनखे अलीशर गडाणी। उन खां बावजूद जेके ॿिया चोर बकाया आहिनि धमकियूं विझनि था, हथियार खणी हिते शहर में अचनि था। असां ड्राइवर माण्हू सभु रोज़ी वारा आहियूं, बार बार हथियार खणी बाज़ार में अचनि था। इन में को SP नोटिस नथो अॾे। उन खां पोइ हद जो SHO या हद जो जमादार उहो बि कुझु कोन थो करे। उन खां बावजूद हाणे जमादार ॾे कॉल कई आहे, पोइ पुलिस मोकिली अथई। जमादार कहिड़ो आहे चौकी ते? हुसैन जिसकाणी। उहो कंहिं मसइले में वियल हो, हेॾे फिरियाद ॾेई या को मसइलो होॾे वियल हो, मां फ़ोन कयो मां, उन पुलिस मोकिली आहे। उन खां बावजूद बार बार गॾणी क़ौम जा लौंगाणी आहिनि, बार बार धमकियूं ॾियनि था, हथियार खणी बाज़ार में अचनि था, हथियार खणी रस्तनि ते लिकनि था। सुबुह को नफ़ो थिए नुक़सानु थिए, इन जो ज़िम्मेवार सभु गॾणी क़ौम ई रहंदी। अव्हां कहिड़ो मुतालबो कंदो SSP घोटकी या IG सिंध DIG सखर खां? असां SP खितरान साहब खां इहो ई मुतालबो कंदासीं त ॾोहारी हिन रूपोश हिन 3-3 4-4 केस अथनि। इन्हनि ते पुलिस न रेड करे थी, न पुलिस पकड़े थी। राति जो असांजूं निंडूं हराम आहिनि, ॾींहं जो असां गाॾियूं हलायूं था, फुरूं करनि था रस्ते ते, सरेआम हथियार खणी था अचनि। हाणे बि हथियार सरेआम बाज़ार में खणी आया। उन में जेको आहे जो कानून कुझु बि नथो करे। SP खितरान खे अर्ज़ु करे ॿांह ॿधी अर्ज़ु कयूं था त कचे जा धाड़ेल पकड़े थो, कचे जा धाड़ेल पकड़े थो, बाक़ी पके जा धाड़ेल केरु पकड़ींदो? इहे पके जा क्रिमिनल आहिनि। मुंड खां वठी हिननि जो रिकॉर्ड ख़राबु आहे। सरेआम फुरूं, चोरियूं, धाड़ा जेके बि इन्हनि जा माण्हू मुलवस आहिनि, उन्हनि जी तफ़्तीश करे हिननि ते रेड कई वञे।